हेलो सांग माने चल जा नदी बड़ी देखी। लाइन ऑफिस एठू दर्शन करनियंतु आम नीलमाधव मंदिर जोटार कि कंटले अवस्थित श्री नीलमाधव देवीठ भाई माने चढ़ा असुविधा हालू हाल गला ठंडा पिऊची वीडियो करके नदी बड़ी बुलिक आसिक हालिया लगला ठंडा पिऊची ठंडा पिऊची नईबड़ देख सारी से घर को फेरी आसिले आउ देखि पारे केते सारा पानी आसी आम गाँव तापर संध्या समय हो जाए ये बापा सहित मुझे नाली चा आ ब्रेड खाऊली आर दिन सका सका मुझे बाहर पड़ेली नईबड़ देखी जाए। हेलो फ्रेंड्स आमर पटे नईबड़ आसी तो चलन देखा केमती कौन पानी आल तो कम कम आसला आज बहुत जोर पानी आसला चलन छुआ देखा केमती कौन आस नईबड़ देखी सहित सियाड़े बुलबार लगे गाधे गाधे आसिक जा सांगे सजुआ नहीं कि बाट पड़ी आमर नई को ये बाटर गले ही आम नईबड़ देखिपर जूम कर देखी दो ये जाए आसला पाखक गले जना पड़ा बिलटा आम आज रुआई आ पानी आसिक एते पाखरे जदि भी पानी आसला ताहले हम बिल को नष्ट करदे ये देखी माने ये बिलटा को ताल बिलटा था बुड़ी से तल बिलटा था ये भाया बुड़ी तो सेटा को संपूर्ण बुड़े देटा को एतिकी बुड़े यही धान बिलटा को भी सेमती बुड़े देखी पारे मैंने केते जोर से बड़ी पानी आम आड़े आसी पानी केते पाखरे पानी टिके छिड़ी जाइए कारण ये जगहटा संपूर्ण भाव में बुड़ी था कल ये जगहटा हम जो देखा आसलु पूरा संपूर्ण भाव में बुड़ी था युवा सब पानी जमी देखा कि बिलटा पूरा खाली होगा पानी हो पूरा पानी छिड़गला।
ବଢ଼ିଟା ଏ ଯାଏ ଲାଗି ଅଛି। ଦେଖିପାରୁଥିବେ କେତେ ସାରା ପାଣି ମୋ ପଛପଟେ, ବହୁତ ସାରା ପାଣି। ଟିକେ ଛିଡ଼ି ଯାଇଛି ହେଲେ କାଲିକୁ ଅଧିକ ଥିଲା। ଦେଖିପାରୁଥିବେ ମୋତେ ତ ଏମିତି ଲାଗୁଛି ଯେମିତିକି ମୁଁ ଚିଲିକା ବୁଲିବାକୁ ଆସିଛି, ଆମ ଗାଁ ନୁହେଁ। ସେ ପକ୍ଷୀମାନେ କେମିତି ଉଡ଼ୁଛନ୍ତି, ଚିଲିକା ଭାଇବ୍ସ ଦେଉଛି ଆଜି। ୱାଓ। ଘରକୁ ଆସି ଦେଖେ ତ ମୋ ପାଇଁ ଗୋଟେ ବଡ଼ ସରପ୍ରାଇଜ୍ ଅଛି। ତ ଗୋଟେ ସରପ୍ରାଇଜ୍ ଦେଖାଉଛି। ଆଉ ସେ ସରପ୍ରାଇଜ୍ଟା ହେଲା 1 2 ଲେଟ୍ସ 3 କଦମ ଫୁଲ। କଦମ ଫୁଲ ମୋ ବ୍ୟାଗ ହେଉଛି ବ୍ୟାଗକୁ ମୁଁ ମୋ ଷ୍ଟାଇଲ୍ ପାଖରେ ରଖିଦେଉଛି, କାରଣ ଏବେ ଟିକେ ଏଇଟା ଥାଉ ସେଇଠି, ତାପରେ ମୋର ଟିକେ କାମ ସାରିକି ତାକୁ ନେଇକି ମୁଁ ଭିଡ଼ିଓ ବନେଇବି। କଣ କରୁଛ କିରେ ଠିକ? କଣ କରୁଛ? କଣ ଫୁଲ ଧରିଛ? ତାକୁ ଭଲ ଲାଗିଲେ? ଏଇଟା ଗୋଟେ ମେଘ କଦମ ଗୀତରେ ସୁଟ୍ ହଉଥିଲା। ହୁଁ। ଏଇ କଦମ ଫୁଲ ଆଣିଛି ଆମ ଗାଁ ମୁଣ୍ଡ ସେ ଯୋଉ କଦମ ଗଛରୁ। ହଁ। ତମେ ତ ମୋ ପାଇଁ ଆଣି ଦଉନ, ସେଇ ଲାଗି ପିଲାଙ୍କୁ କହିକି ମୁଁ ଆଣିଛି। ଫୁଲ ଭଲ ଅଛି ତ? ଦେଖୁନ। ଏମିତି ସୁଟିଂ କରୁ କରୁ ଟିକେ ମୁଣ୍ଡ ବୁଲେଇକି ପଡ଼ିଗଲି, ଆଉ ମୋ ନାକଟା ତଳେ ବାଜିଗଲା। ଦେଖୁନାହାନ୍ତି କେମିତି କ'ଣ ଏତେ ଜୋରସେ ବାଜିଗଲା ମୋର। ହଉ ଛାଡ଼ନ୍ତୁ, ଏମିତି ତ ଦୁଃଖ ସୁଖ ଲାଗି ରହିବ। ଆଜି ପାଇଁ ଏତିକି, ରହୁଛୁ, ଟାଟା ବାଏ ବାଏ।